जताड़ो पृथ्वी पर समाटी के वताड़ो तारो नाम लेवाळो छ। हा। 48 शास्त्र, 18 पुराण, चार वेद, वो गणनायकेन मानच। हा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। वा, वा। निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा। वा, वा। नाम लेतेच की बाजार ऊपर थाप पडच करन कवी सर हाक मारा, हाक मारा। करन वाणी के बेलचा। आहा। करन देखो। तोन पेलो मारो नमन रे। गणनायक। तोन वंदना मारो हमेशा। वा, वा, वा। करन? हा। वा, वा, वा। चव्हाण हर्षराज, हमारो भोजू चव्हाणेर पोतो वर्गणीती सुद्धा 21 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। ओन बेटी मंडळीर आशीर्वाद। वा, वा, वा। करन ओन के मेलेच। हा। गणनायक। गणपती तारे कन मोठ पोती। वरवतायत मती, आका पडी गणबेती। यादो, यादो। ए गण गम गणपती, तारे कन मोठ पोती। वरवतायत मती, आका पडी गणबेती। आजो, आजो रे। के मेलो? के मेलो? काई को गण गाव गणपती, तारे कन मोठ पोती, वा, वा। वर वतायस मती, हाक पडरीच गणमेती। बोल। ई, हा। हमने वाट वता दो, वाट। वता दो। करन तोन हम हाक मारता बार बार। हा। एकड़े नाही का? हा। तार सवाई हमार पान हालेनी, पान। हाले। करन। हा, हा। शिव पार्वती रामा, शोभा काय माई माळ। नामेती दादा रोधका, वादळी चवी नजर। आजो, आजो रे। गणपतीरो वास, शोभा गळे माई माळ। नामेती दादारो जागे। पोथी पुराणेर माई वोनेर नाम आंबर छे। हा? हा। आवडी भक्ती करन लोक चले गे। चले गे। आपण वोनेर गुण गारेचा। हा। केर सारू? केर सारू? झडकारो मत खाली झाड उतरे। करेवाळेन भक्ती कोनी कळी। कोनी कळी। कतनी भगती, भगती का? आपणो ई साथ छेचा। छेचा। देवेपर भाव छेचा। छेचा। आणि भक्ती कराचा। भक्ती। भक्ती साधेवाळ। छे। हाल, हाल, हाल। सेवालाल महाराज कनाई। हा। आलो का? कोनी। हाल, हाल। सेवालाल महाराज। आणि नाम करगो बडा। हा। कतराको वर्ष वेगे रे। हा। 3.5 साल वेगे। वेगे। पण ओर बाणी आम्ही जाणूच। हा। ऊ खेलोय कोनी, दुजोय कोनी। हा। अब तो गटगट हालदार मारो। लोक गटगट हालरेचा। हवा। हवा। हा। गटगट हालेला। वा, वा। होय अंग पाच। हवा। कोनी? हा। गटगट। हालदार। हालदार छे। हवा। पण हालनो। हा। पछ वसोज रेणो लागे। हा, तोलनो ही लागे छे ने। तोलनो लागे छे। हा, वसो तोलनो लागे छे। देख नी। हा। साल्विक देशेरो गुमस्तन राजा। हा। साल्विक देशेरो गुमस्तन राजा। वा रे वा। वा। साल्विक देशेरो गुमस्तन राजा। वो राजा रे राजा। हा। देशेरो राजा। गुमस्तन देशेरो राजा रे। वा रे। फक्त आंकीती चलीगी, आंकीती आंधो वेगो। वा रे वा। पडोसी राजा ओरो राज खोस लीधो। वा, वा, वा। म्हणजे सत्य मनक्या, सत्यवादी बापू। ते राजा भी सत्यवान, नानक्या सो बाळा भी हो, ओर नामच पाडना के सत्यवान। वा रे वा, सत्यवान। केर नाम पाड़े? छोरा। वो छोरा नाम पाडना के सत्यवान। वा, वा। गुमस्तन राजारो बेटा सत्यवान। वा रे वा। पडोसी राजा राज खोस लीधो। हा। वणेन चले गो, काई मुंडो तकला कला गो। वा रे वा। सतयुगी मनक्या, सत्पुरुष मनक्या। हा, वेते। वणेर माय जातानी उदर पोषण करे, उदर पोषण। अरे, अरे। जेन मद्र देशेरो हा, हा। अक्षपती राजा। वा रे वा। मद्र देशेरो अक्षपती राजा म्हणजे राजाच रहू। वा रे वा। ओर जलमेर माई एकच बेटी आहे। वा, वा। एक बेटी। हा। जेर नाम छे सावित्राणी सती। हा। अक्षपती राजार बेटी। गामेम काई? पती राजार बेटी। वा रे वा। जेर नाम छे सावित्रा सती। हा, हा। अन बाप वर वर जना धरती ऊपर पैदा वेगी। हा नी। जनाती वर सारू वर पंचांगण दिटो। हो। वयाना होगी बेटी। तरी वर किस्मते वर लाभरो कोनी, वर लाभरो कोनी। राजा हरगो। वा रे वा। भगवान, बेटा, तार किस्मतेर माई कलागो मा फरमातीती साथे ताणू जोडा ढूंढो। पण किस्मतेम जोड छे कलागो, तार वर तार तू खोदले, तार तू। छोरी विचार कीधी। वा रे वा। विचार करन। हा। 6 महिना सतखंडा, सतखंडेर ऊपर जातानी तपस्या कीधी। वा रे वा। आसो जप लगा दीधी, 6 महिना अन्न छेनी, 6 महिना पाणी छेनी। आसो जप लगाई, जप लगाई। जना। हा, हा। वजीर पूछो, ए बेटा, ए भाई, ई काई जग लागो तारा सो? हा। ई काई जग तारो? वा रे वा, कसा मोठा जप कर? आवडा जप? हा। मामा, मार मालकेर सारू तप छ कलागो ई। वा, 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 वा। अरे, सारी जगेन बाई छ, हा। सारी जगेन कलागो। जोड छ? हा। उठ, उठ। मामा, मन मनक्या वेगळो चाय रे कलागो, मन जोड। वा, वा। वेगळो चाव छ। वा, वा। वेगळो कसो? हा। जेर कंदी कलागो कागला अन्न खाई जाय, हा। जेर कन कलागो हातानी साप दूध पी जाय, वा, वा, वा। वसो भरतार जाय। सिपाही घबरागो। वा रे वा। सिपाही घबरान के लागो। गोमत खतम। ए बेटा, ए बेटा। अरे वा, भजन। केलागो, ई आसो मनक्या। हा। ये आजूबाजू परोसन माई दिखाय कोनी। वा, वा। अन चाल केलागो धामा। 400 गाम परत देखा। हा, वा। अन गोचो मनक्या लाभगो तो वोती तार वाया लगाऊ, वाया। लगाऊ। शिपाई लेन निकळो। बेटी, मातेर माई टोप, कडेन कंबर पट्टा, हा, कडेन तलवार लीधी, आणि मनेर वाट धरली, वाट। जाण्याची पूजा, काई का? छेडीरो छेड किया ना ढोरूरो गवाळिया। मारे मालकेरो नीरो बाजेदारे। चढ़ाऊ रे नीरो बाजेदारे। छेडीरो छेड किया ना ढोरूरो गवाळिया। अरे वा। कोई गावडीवाळ, हा, कोई छेडीवाळ, हा, भळ जावा, भळ जावा। लाडेती पूछा। पूछा। ए बाबा, हा। आचो मनक्या दिखाय काय रे? हा रे। जेरकन कागला अनाज खा जावा, बाबा। जेरकन आन साप दूध पी जावा, ओसो मनक्या दिखाय काय रे? जीवाळाती पूछा छोरी। अरे। पण कत दिखावा? कोण दिखावा? खोडा खोडा जावचू ना, धुंडताणी लावचू। अरे मालकेना हुरा धेमा बतावचू। ओरे दारू वाने मा जावचू रे बा। खोडा खोडा जावचू, धुंडताणी लावचू। अरे मालकेना हुबे जावचू। छोरी निकळी, शिपाई, शिपाई लारचा, छोरी आंगच। वा, वा, वा। दणदणाट मनेर माई फरीच। फरीच। पण पतो कती लाभे? छोरी, वा, वा। शिपाई घबरान पूछे लागो। हा। ए बेटा, ए बाई, वा, वा। ई काई छ केलागो? तू मरताई तार काय ती? हा रे। पण म मरताई केलागो। हा रे। हा? हा। तू मरी तार काय ती? पण म मरताई केलागो। वा, वा। केला? घबरागो। घबरा। शिपाई घबरागो या बेटा। हा। हो। जाते ताणू केलागो, मोबी मन दिखायनी। होते लोक मग। होते ताणू म केलागो, अन्न कोनी खाऊन, पाणी कोनी पिऊन, पाणी कोनी। दिखायो? कोण? जेर नाम छ सत्यवान। हाव ने। वनेर माई आज जप लगान बेटो। वा रे वा। एक हातेम पाणी, हा। एक हातेम परमार्थ। वा रे। जप लगातानी बेटो रो। छोरी दीदी। हा। जेर नाम छ सत्यवान। वा रे वा। एक हातेम पाणी, एक हातेर माई परमार्थ कररो। वा, वा, वा। जप लगातानी बेटो रो। आंग कोनी दीदी रे, पास कोनी दीदी। हा? आतानी मुंडो पगे माई टेकी हो। अरे ना कुकु लगा रे। अरे। कतो राजार बेटी छ। राजार बेटी छ। वा रे वा। राणी साहेब। वा वा। काई छ के लागो असो? हाव ने। म के लागो, तारे सारू 6 महिना भाटी कोनी खादी। भाटी कोनी खादी, पाणी कोनी पीदी। वा रे वा। एक बारे कुंकू लगा रे। पाणी कोनी पीदी, भाटी कोनी खादी। साधू घबरा गो। राणी साहेबा, ई काई छ के लागो? ई काई छ के लागो? वचन छ। अरे वा। मन काई चाहिए? राजा। हा? ई मार राणी साहेब, एक तो राजार बेटी छी। हा नी। म्हणजे राजा, अक्षपती राजा करन का जो कोण? हा, हा। नानक्या मनक्या कोनी का मात। राजा। मानी कोनी? तू वचन देना को के लागो? हा, हा। तार वचन। तार तू देखला, तार तू। कोण साहेब रा कत? हा। वचन देना को के लागो? तार वचन, तार तू देख, तार तू। तारे वचन ना देख, तारे चालू रे राजा, मुले तो तू तारे। वचन ना देख, तारे चालू रे राजा, मुले तो माता तू। तारे वचन ना देख, तारे चालू रे राजा, राजा, तोन वाटी के लागो मार गरीबी। हा, हा। तू गरीब छी करन तो वाटरो ये। अरे, हाती दे मेलू तू राजा, गोर दे मेलू तू। तारा बारा कोते बनी रो दे मेलू तू। तारे टोपीला ना तुरा। हाती देवे लुटू राजा, गोर देवे लुटू। 12-12 कोते बनी रोब देवे लुटू। तारे टोपीला ना तुरा लागे। काई की? हाती दे मेलू छू राजा, घोर दे मेलू छू, 12-12 कोसे पर निरोप के मेलू छू। आहा। कोनी? कमी पडे दोनी, कमी पडे दोनी। अन अक्षपती राजा सावित्री सती केला। सत्यवानेन केली। सत्यवानेन केला। हो। जना। हा। वचनेर माई गुतागो। गुतागो महाराज। हाती गोर 12-12 कोस निकळ गे। वा, वा, वा। पुरो गामो गाम निरोप फुटलो। चले गो। आणि ब्रह्मा विष्णु महेश सदा सभार माई उतर गे, सभा। उतर गे। हा। ओ सायत्रार। सत्यवान सायत्रार। सत्यवान सायत्रार। हा। मंडपेर माई देवता लोक उतर गे, देवता उतर गे। कारण? वा, वा। आचो। ए आकाशवाणीती देवी बोला, बोला। चार सतीरो कुवी अंगाला। बोला। अनुवते दिवना, बोला, बोला, बोला। करतानी आदिमा शक्ती सत्यवान राजा वेतो माते माई। वना देखे सारू र देवी भुयाई। सारे तो बिलारा तुरा लगाओ रे। आकाशवाणी वेतानी सायत्रा कांडेर माई वात छोडी। आवा। सायत्री, आहा। सत्यवान असो मनक्या छ। वा। वो रावणा दुनियाम छ। सत्यवान कोई छे के लागो, सत्य बोलेवाळो, हा। सत्य चालेवाळो। एकलोच। चांद सूर्य सत्ता फिके पडच के लागो। हा। आचो मनक्या छ, हा। पूर्वी के लागो, हाल गाव छ। वा रे वा। याडी बापी वसे छ, वा। करतानी वर नाम सत्यवान रखाडे छ। हा। सायत्रा, पडनी के लागो, फसगी तू। वा रे। फसगी। फसगी। कारण, हा। आकाशवाणी वर कांडेर माई आतानी कच के, ओ सावित्रा सती, फसगी के लागो तू। का? आजेती के लागो फक्त तार के लागो 61 दनेरो सोबती छ। वा रे वा। 61 दनेर सोबती छ। तार सोबती छ, पच ई के लागो दे काळ खरा नाकेवाळो छ। दे के लागो एक काळ खाजायवाळो छ, खाजाय। वा। कोण कच? आकाशवाणी वेतानी केला की। कानेम केली। कानेम केला की, की फक्त के लागो 61 दनेर तार सोबती छ जोड। वा रे। 61 दन वळगे पच तोन लाभेवाळो छे। गार पाडली सायत्रा सती पेटेमा। हा, करली नी। झाले, झाले। आणि जत वर कुट्या वेतो, जत वर कुट्या वेतो सत्यवाने। आणि याडी बापे वो कुट्यार माई चलेगी। कुट्यार माई चले। दिन वाता हरदा। आवडा राजधानी छोडतानी सत्यवाने लार, कुट्यार माई वनेम चली गी रे। कोनी? वा, वा। तो वनेर माई चली गी। चली गी। आणि सासू ससरेर सेवा कर। हा। के? वा, वा। गुमस्तन राजा आंदो। हाव नी। कोनी? सासू छ। हा। आणि वनेर कुटियार माई सेवा कर। अरे वा। आणि ई लकडी वेचेन जाव, लकडी वेचेन। हा। लकडी काटन लायरो, फोडन लायरो, लकडी वेचन लाणो, उदर पोषण कररो, उदर पोषण। मालम छ, तो नाम पाडा काय हा? लड्डू, लड्डू, लड्डू। हा, लड्डू। कृष्णारो। कृष्णार बेटा लड्डू। दादा मोतीलाल चव्हाण, वरवरती सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद। हा? हर्षित राज। हा, हमारो नंगारा वादन कर, हमारो भोजू चव्हाण पोतो, वरवरती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। विषय सुरुवात होऊन भेटी मिळेल आशीर्वाद घेतो। वा, वा। करतानी दनेन भुली कोनी। हा नी। काम कर, धंदो कर, हाच बोला, पण दनेन भुलरी कोनी, दनेन भुलरी कोनी। दनेन भुलरी कोनी, भुलरी कोनी। तीन दन बाकी रेगे, तीन दन। वा रे वा। तीन दन बाकी रेगे, तीन दन बाकी रेगे। हा। सडा, सारवण, पूजा पाती चालू करेला। दिवो लगा दीदी। सडा, सारवण, भाई वरो पूजा पाठ सुरू कर दीदी। तीन दन येती। कोनी? अरे, म्हणून दनेन भुली कोनी। भुलरी कोनी। शेवटी या दादा निकले। दन निकळगो, सवारो वेगो। अरे वा। जना सायत्रा विचार करेला, भगवान। अरे। आज शेवटेर दन छ मा। हा, शेवटेर दन छ। आज आखरी दन छ। काहीतरी उपयोग करू लागत। अरे वा। सत्यवान। वा वा। कांदेर ऊपर कराडी लेन निकळो। अरे वा, जंगलेन निकळो। जंगलेन निकळो। अरे वा। जातानी पटपटान पगेर माई पडगी। अरे। भगवान, आज म तार सोबत आऊन। हा, सोबत आऊन तुम। आज म तार सोबत आऊन चुकला। हा। सावित्री, सावित्री, एक अक्षपती राजा केतो के लागो। हा, देशेन भारी। देशेन भारी छ। हा। आणि तू मार सोबत आऊन केची। अरे वा। तोन जंगलेर काटा काई मालम? हा नी। तोन जंगलेर काटा काई मालम? तोन तावडो काई मालम? जंगलेर काई वाळ मालम? हा। तोन काई तावडो मालम? अरे। सावित्रा, तू मत आजो। कोनी कोनी के लागो। आज म तार सोबत आयेज वाळ। लकडीन आयेज वाळ, वनेन आयेज वाळ। करतानी जीत बांधी रा चोरी काई। एक जीत लगा दीदी। हा, लगा दीदी। म्हणजे मग आमचं कुठं आहे तो। हा, हा। आज मग तो छोडन एक तली भर भी रेवाळ छे। छेनी, छेनी। एक सेकंड के लागो, मग आज तो छोडेवाळ छेनी। अरे वा, बात तो आऊच केची। हा। आऊ केची। हा। जो के लागो याडी बापेर आज्ञा लेन आजो। अरे वा। याडी बापेर आज्ञा लेतानी आजो। अरे वा। तो आजो याडी बाप काई कच वनेर आज्ञा लिया। वा, वा, वा। वच सोबत आजो, सोबत। धाटी। अरे वा। जान गुमस्तर राजार पगेम पडगी। अरे। केला। हा। जना वडारी, आज म के लागो सत्यवानेर सोबत जंगलेन जारी छु। हा। आंदो हेटा तू एक हाल। आवगी रे बापू। हाल। तू एक राजार बेटी छी। वा रे वा। तोन जंगलेर हवा मालम छे। तोन काटा भाटा काई मालम छे बेटा। छेनी, छेनी। तू मत जो सत्यवाने लार। सत्यवान तू जन्मेरो मनक्या वसत छे, ऊ छे हवा खामेलो जको छे, तू मत जायस मत। जाय। हटको, मनी कोनी, मन जाणू का तो जाणू लागत छे। वा रे वा। तो के लागो तार सासूर आज्ञा लेल। हा। नमण करली तो, नमण करली ती। ससरे नमण करली ती, सासूर दाद नमण कीदी नी। आज मग लागो सत्यवान लार जारी छू। ससरो कहता, बेटा, तू जारी छी, सत्यवान समाळन घर लिया। समाळन घरे लिया। वा रे वा। सासू गणगी, सासू नमण करली ती, सासू भी केली, बेटा जारी छी, तो सत्यवाने समाळन घरेन जल्ला। वा रे वा। कोणी? सत्यवाने न समाळन घर जल्ला। दोई मा बेटा, दोई जणा बोल वचो निकळो, वाक लागो। जाणू तो फरजेर छ। वा वा। दोई नमण करली ती आणि सावित्रा सती ओ वनेन जारी, वनेन। जारी। काई मारे करमेरी गती रे, परमदेवा लखमे तो। आता कळत येणे। भजन आता काही सोपे छे? सोपा छे काई? हा, हा। हा? छे। भजन सोपा छे जरा? ई आता आणू लागत। हा, हा। जना जना भजन वचन। काय 1 क्विंटल वजन। वजन वेदावचं। हा, बा। काही करमेरी गती। हा, रणजित मामा, रेवाळा चोरगाव। वा। ओर वडीती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। ओर साथोसाथ चव्हाण शेवंताबाई शेषराव चव्हाण, ओर वडीती सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद। महाराज। हा। जदुभाई राठोड, वदाजी नाईक, ओनेर वडीती सुद्धा 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। कारण हा। माथेर ऊपर धारी। वा रे वा। आणि जंगलेन जारी। हा नी। कोणी काय? हवा। धुळा धुळा हवा बळाई। टांगे भुजाई। बोल, बोल। गणपती बाई उजाळे। डोकरो टांगे गुंजारी, पण पति देवेर सोबतदारी। मालूम नी बापू ना। हाव नी रे? हा, कतरा तो देखे तो। मंजले ती मंजल चले गे देवा। हा, काही काही सत्यवान गेला तो बाई साहेब। बोल, बोल। यात देवा जो तेरी जलना रे। सत्यवान केलागो। हा? राणी साहेब। अरे। फक्त केलागो, ई गेर छेंडी छ। एक तो बेटे। ये छेंडी माई बेस केलागो। हा। अन म केलागो, ई लकडा काटन लावचू। वा रे वा। पच केलागो। भळन चला। पच भळन घरे जायरो। वा वा। सत्यवान। हा। याडी काई कीदी झारी। हा। झारी कन मेल लीदी। हा, हा, हा। घेर छेडीर माई बेटी वेरी सावित्रा सती। वा रे वा। आणि सत्यवान झाड काटेन लागो। चाल रे, अन वोन काटेन लागो, काटेन। लागो। धुळा धुळा रा गरमी फुटारी। चिरा चिरा आवाज वोन लागारी। बोल, बोल, बोल। ओरे माते माई बेमारी आई रे। लागो दुखे। यमराज हाल्यार ऊपर। हावा। हा। हमार कौशिक भोजाई, स्वर्गीय हमारो शंकर भिया, कौशिक भोजाई सामती 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हाल्यार ऊपर यमराज बेसताणी। हा, तलवार होत्या। वागेर सारी शरीर। हा। हारोच। सारी शरीर हारोच। मुंडो सदैव हारोच। वागे सरीकोच। वागे। अरे वा। लेताणी हाल्यार ऊपर बेसताणी यमराज आयो सत्यवानेन लेन, सत्यवानेन। म्हणजे शेवटी हा, हा। म्हणजे जाणू जरूरच। जाणूच। कोनी? ठीक आहे नी? आवगो। हो। सत्यवान सारू। वा। यमदूत आवगो, यमराज आवगो। अरे वा। सेन दूत मेले, पण सत्यवान सारू यमराज आयो। हाल्या बेसताणी। वा, वा, वा। हाल्या बेस, यमराज आवगो। अन देखे लागो, येर जीव सारी पाणी वेगो, वा। येर सत्यवानेर पाणी वेगो। भगवान, वा, वा। अन मन कनाई कोनी घडो। म अतरा केलागो सारी जंगल वेच नाको, याडी बापे उदर पोषण कीदो। हा, कीदो। पण आज का हानू समय घडो? वा, वा। वोन मालम छे? छे। सत्यवानेन काई मालम? हा। काई मालम छे? फक्त मालम सावित्रीन। हा। सत्यवान जाताणी सावित्री कन चलेगो। चलेगो। प्रिय, आज मार केलागो अलग जीव लागरो छे। हा, हा। मार जीव सकसक कररो छे। वा। मातो दुखरो छे। मार केलागो छे जीव ढिले खस। भगवान, पतिराज। हा। आड़ो बेसगी, गोडे पर मातो टेक लीदी। वा रे वा। अन मातो दाबेन लागी सत्यवाने। हा, हा। सावित्री सती सत्यवाने मातो दाबेन लागी। यमराज देखे लागो। हा, हा। भगवान, काई टेम थांबी। काई टेम थांबी। वा रे वा। झारी बाजू पडी। झारी, मातेर झारी, बाजू पडी येरी। वा, वा। यमराज देखरो, गोडे परती हेट कना वतार, जाळ फेकन कना वटान ले जाऊ। वा रे वा। हा? यमराज। वा रे वा। के लागो? के लागो रे? हेट कना मेलिया, मग कना वटान ले जायो, कना वटान? ले जाओ। हा, से नमुनाती। सत्यवान। हा। विचार कीदो। सावित्रा सती विचार कीदी, भगवान। मोर मुकुट छ। वा रे वा। मनक्यारो रूप छ। हा। हाल्यार ऊपर बेटो छ। वा रे। ई कुणी दिये? सत्यवान केला, मोर मुकुट छ, मनक्यारो रूप छ, हाल्या पर बेटो छ। हा, हा। कुणी दिये? विचार कीदी, ध्यान लगाई। पछ वरवण कळो सावित्रीन, एक लागो। वात खोट कोनी की रे, आकाशवाणी की जबर खोट पडी गी। वा रे वा। कोनी काय रे? जाय? जाय। खोटच कोनी की। नाही, नाही। जना। अब 1 घंटा, 1.5 घंटा, 3 घंटा वेगे तरी गोडे परती मुंडी हेट मेलेनी। वा रे वा। यमराज काई वतेती हालेनी। वा रे। यमराज हालरो कोनी। जना यमराज कीदो। हा, हा। अब कलागो हानू भी जायनी। हानू तो जाव कोनी। वा रे वा। जना करता लगायो सत्यवान ना। के लागो राजा वरी पदरीला। मन पाणी देना दिया रे। मार मुंडो सुकारो छ। छोटे मार मुंडेर माई पाणी नाक। पाणी प्रा। सत्यवान सावित्रीन केते बराबर। अरे वा। ठीक छ लागो, पाणी मांगरोच। पाणी प्राण। खूप टेम वेगी छ। हा, आपलो धर्म। धर्म छ। आवा। गोड्या पाण्याची मुंडी हे जावेला। काय प्रतारीचं पाणी लेना। नकली गोदावरी देवा रे। हेट गोड्या परती मुंडी हेट मेलेरो। आहा, जाळ फेकाय। पाणी ले जायरो। आव। आणि जाळ फेकन तो और कन करे। सत्यवानेन गुंडाळी दो, गुंडाळ। पाणी लेतानी होत चली आई। सत्यवान कधी रचेनी। बोल, बोल, बोल। काय मारो संगती बोलो रे। काय मारे। पाणी लेन होटो फरेनी तो सत्यवान और शरीर में जीव छे रे। वाह। पाणी गुंडाळे गो। हा। आणि मंजल मंजल वाट झल्ली तो वाट झल। अहो। केला। केला। काय पुरावा? मर्दान। कत मेली तू सदान। पूजा तो पारूंगा। अब कुजान कूं लागो? हा, कुणसे? सासू ससरेन कुणसे मुंडेती मुंडो बताऊं? हा, वा। सत्यवानन संभाळन ला करन के। के कला? अब कुणसे मुंडेती जाऊं? वा रे वा। जना ये वार रे वाट जा। वा, वा, वा। सहस्रधारीचा यमेरे कनकाना। विधी अमृतवाणी। आज तो मीठो बोल री। हा? केम दूधेती, केम राजेती, भगवान। हा। मार पति देवे लेजारो छी। लेजारो छी। मार काई भी है। हा, हा। ए, भगवान। हा। लेजारो छी। पण। सत्यवाने लेजारो छी। हावा। पण मन कसे लेजारो छी? हाव ने। म यारी छूं नी। हा, मनी ले। आसो प्रेमी बोल री। वा रे। आसो प्रेम जीत री। हा। पण सत्यवान, ये यमराज। माने तयार छे। यमराज मानिये बेटा। माने नी। तू खूब तार बाते क लागो मना। मीठी लागरी। खूब आवड री छे। हावा। खूब मीठो बोल री छी। हावा। बेटा, हा। ये रात रात रे। हा, हा। ई तार कर्म रे क लागो, कर्म रे सिया। ये तो। अभी तोन सत्यवान मळ सके नी। मळे नी, तू चली जो। बेटा, हा। खूब दूर दिख री क लागो तू वनेर माई। हा। अब तू होटो फर जो, म जाऊं छूं। वा रे वा। पण सायत्रा। मानरी कोनी। माने नी रे। हा, हा। बदी अमृतेर वाणी छोड री। हावा। छोडता छोडता। हा। भगवान, म कूं जाऊं? मार या दुनिया माई मार क लागो कोई छे? कोई छे, सासून की, ससुरन की। बचाबू होटो कोई जाऊं? हा, निकला। પછી एवढी जाऊं छूं नी। एवढी चली आऊं छूं नी। हावा। मंजल मंजल चली जारी। हा। बेटा, तोने काई वर चावतो जबन मांग ल क ला। मांग ल क ला। पण सत्यवाने छोड दे। मांग मत। सत्यवाने मांगच मत, मांगच। सायत्रा सती केला। हा? बोल, ठीक छे क लागो। मांगू छूं। जे साल्विक देशेर गुमस्तान राजा कच। हा। साल्विक देशेरो गुमस्तान राजा छ। हावा। वो आंकीती आंधो छ क लागो। वा रे वा। वन आंकी दे, आंकी दे। आज तू बेटा क लागो जो। वा रे वा। आणि वरो राज, वरो राज वरो वंद। तथास्तु बेटा जो। हा, हा, वो राज। पण मोठो फरतो क लागो सत्यवान मान। कधी काय? बरोबर मत कर। वजी मन मीठी मीठी वाणी कराना। वा, वा, वा। चली जारी बाई आगे स्वर्गे काना। मत मांगता रे सातेवा। मत मांगता रे सातेवा। वजी काही मागणी मागिती कराना। वा, वा, वा। यमराज केरो जावो चैत्र सतीना। वा, माया तू तुला। तू तुला। वजी काही मागेती मांग। हा, मांगला, बरोबर। ते मानेन मांगे। वचन मांगी। हा, हा। देख लागो। मद्र देशेरो अक्षपती राजा छे। वा रे वा। मद्र देशेरो अक्षपती राजा छ कलागो। हा। वन एकच बेटी छ, हा। वो करमेर माई बेटा छेई कलागो, राजवाडी खूब छ, वन 101 बेटा दे दे, 101 बेटा दे। सायत्रा सती। देखला, कतेर कतेर। काई की? मद्र देशेरो अक्षपती राजा छ। हा, हा। वन एकच बेटी छ। हा, फळ फूल छ एकला। वन कलागो बेटा छेई छा। वन 101 बेटा था, 101 बेटा। दे। तू। अरे वा। जाऊ लागो, अब कधी फरतो बेटा? कधी फरेन तयार? वजी अमृतवाणी करन बाई, चली जाई स्वर्ग कन कन। कोणी मांगी राधे गाये। बाई। जाधव रेड्डी भिया, रेवाळ मागाम, ये भजनेर कानी सुनताणी सत्यवान सावित्री, अक्षपती गुमस्तन राजा, कानी सांभळताणी 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। विशेष सुरुवात और बेटी मंडळी आशीर्वाद। हा। अरे? अरे वा। कतरा मांगो, कतरा मांगी भाई? 101। राजान काई कमी छ काई? काई कमी छ? 101 भाई मांगली ती। हा, हा। एवढी राजधानी मांगली ती। हा। राजा राखी मांगली ती। 101 भाई मांगली ती ना? तरी आजी होटो कोनी पडली। अरे वा। राजा? हा, हा। बेटा, बरोबर। तू खूब दूर निकले कलागो। आपण करत होतो। पण तार वाते सांभळो। हा। हा, हा, हा। मन अबे ताणू कलागो केरी वाते सांभळो कोनी बेटा। तू होटो फरतो दुःखी छी। होटो फरतो, होटो। फरे दो। वजी। वजी मागणी ये मैं काई देखतानी बेसू ये जागे मा। काई करत बेसू कलागो? हा? फळ फूल छ या जीवनाने। अरे वा। ये जीवनान एखादी तर काई मन फळ फूल रे बेटे। हो। देखतानी बेट रे ती रे। सत्यवान। हा। सावित्री। हा, हा। वचनेर माई गुत नाकी यमराजेन। अरे वा। जो बेटा कलागो तो तास तू। हा। फळ रे जाय। हा। राठोड, भोजा नाईक। साम नाईकरो बेटा मोटो, परवडती सुद्धा 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। विशेष सुरुवात होऊन भेट मंडळीला आशीर्वाद। कारण काई मांगी? अरे वा, फक्त बेटा मांगी, बेटा। एक तरी बेटा दे जाय। हो। देखन दन काढी उकला। काढी हो। जो तथास्तु। आहा। येमेन गुत नाकी। गुत नाकी रे, जाळेम। जाळेर माई पटकली ती। पटकली ती। जब तो सत्यवानेन यमराज जाळेम पटको। हा। जो सावित्रा सती यमेन जाळेम पटकली ती। हा। यमराजेन जाळेम पटकली ती। हा, हा। राजा म्हणे बेटा राजा करन कीची। यदि नो। ये दुनिया माई कलागो चांद सूर्य। हा। चांद सूर्य कमी पडत आहे। हा ने। हा? आणि मग कलागो अबे तक कलागो केरी मुख जे राम छ कलागो सतखंडा रूपार 6 महिन्यार कलागो तपस्या करतानी ये सत्यवाने लारवा मागी आणि म्हण बेटा वेदात, बेटा कधी दिवस, बेटा कोण दच, तू द्यायची बेटा कलागो म्हणा। हात जोडन उबर गो। धन्य। यमराज, बाई, धन्य कलागो तार सत्यन। वा रे वा। तार योग्यन, तार मागणीन कलागो। कारण बरोबर। येमे काहीतरी सायत्रा रे, लाई पतीरो पराण। काय ते? गंगू रे। गंगू रे, आई मवरे कारण। हा। ये मे कनती सावित्रा रे, मागी पती रो पराण पती रे, आई म वोरे कारण, स्वामी रे, आई म वोरे कारण। ये मे कनती सावित्रा रे, ये मे कनती सावित्रा रे, मागी पती आई म वोरे कारण। ये मे कनती सावित्रा रे, ये मे कनती सावित्रा रे, आई पती रो पराण रो रे, आई म वोरे कारण, रो रे, आई म वोरे कारण। कोनी? हा। सावित्रा सती, ये मे कनती पतीन ओटो फेरन लाई रे। वो ताकत ओर माई रे। ताकत ओर माई रे। हा। जना आम्ही उंदा जंगलेर माई। अरे। वाट देखन यारी रे। वाट देखन बेटा यारी वाट। पण कडेर माई बाप कोनी। हा। सत्यवान सत्ययोगी मनक्या। परेड के लागो। हा। आज वनेन चले गे दोई, पण अबे ताणू फरे कोती कोई। छेनी। ए भगवान। हा। काई मालम। हानो खेळ भी येतो पण काई मालम। काई मालम। हा? अबे ताणू आयनी करतानी। वाट देख रे तो। वाट देख रे। अहो। देखता देखता रात पोर रात वेई जारी। हा। पण अबे ताणू आयनी बेटी बेटा, एखादी पिटी पिटा। काई? याडी बापेर वाट देखजू। याडी बापेर वाट देखजू। देख रे। याडी बाप कनाय, कनाय, कनाय करतानी तरस रेच। हा। पण आयन तयार। जना चाले यावर दोई जना चाले यावर। चाले यावर दोई जना चाले यावर। जना, ये मे कनती फेरतानी लाये, जना यमराज आंगवाडी खादो। हा। सत्यवान आणि सावित्री केलाग। अरे। हा, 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 हा। सावित्री, भारी नींद लगी केलागो आज मन। हो। वा, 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 वा। खूब नींद लीधो केलागो म। हो। आज आनंदेर भरेर माई सोगो। हा। जेन काई मालम नींद रे नी। हा, नी। सावित्रा काई खेळ करन लाई जो कोण? मालम छे। नींदेर माई रे। सावित्रा, याडी बाप केलागो वाट देख रे भी है। वा, वा। चाल केलागो जामा। अब। जना मातेर ऊपर लकड़ी मारो। पाळे ताणी। गोळेक पाणी पीदो सत्यवान। हा। आणि घरेर वाट धरली तो याडी बाप देखे लाग। सावित्रा सतीन के लाग। सावित्रा आणि सती। वा, वा, वा। जात आणि सासू ससरेर पगेर माई पडी। हा। बाबा, आज हमने खूब वेळ वेगी। पण केरी कोनी मा, ये मे कनती मारो धणी न छोडा लाई। हा, सत्य राहणार जात नाही। बापरी कोनी? बापरे नाही। मा, वडारी खूब ते वेगी केलागो। हा, लकड़ी लागी कोनी। लकड़ी मळी कोनी सत्यवानेन। हा। खूब केलागो गरज वेगी आणि खूब तकलीफेती चली आरे ता केलागो। बोले भूक लागी काई, तरस लागी काई? हा। आज लाडी ती बोल री। वा। म्हणजे पेटे मध्ये पाणी कोनी आले दिदी? हो ने। हा? हा। जना याडी बापन आशीर्वाद। आशीर्वाद याडी बाबा। जना आशीर्वाद देते बराबर घुमंतन राजा आंखी खुली। खुली रा। अरे भगवान, ई काय? ई काई चमत्कार छ। बेटा, ई काई चमत्कार घडो केलागो आज मन। हा, हा। सारी दुनिया धिकारी छे। हा। म ये मे कनती मांगन लाई छू तार आंखी डोळा की का? नाही, नाही। बाबा, वडारी, भगवानेर छाया छ केलागो। हाव ने। तू आशीर्वाद दिनो। आशीर्वाद आने दिनो के लागो दोई जणान। जणा आंखी खुलगी तो देश दिखाय, देश दिखायो। राजधानी रमया बोया। सत्यवान सावित्री राजवाडेर माई जातानी। आहा। राज कीजे करन आज वनेर नामेर पोती पुराण। हाव नी। वनेर घटना। वा रे वा। अक्षपती राजान जना कळो। वा रे। राजा गुमस्तन रक लागो। पण आवडा सुरवीर मनक्या, सत्यवान मनक्या, आवडा वनवास करन आये जको मनक्या, आज क लागो सत्य छ। धन्य मार सावित्रा सती, आज मन क लागो एक से एक बाल बच्चा। वा रे। पुढीती वेगे। करतानी जना भळे। हा। वो भळे जना वत गोदरा मन तयार कीदे। हा। हा। हा, वत गोदरा। हा। वो जन्मेर माई जना तयार कीदे। हा। करन नाशिवंत दही दानावर सकळ। आविचे खा तो काळ सावधान। हा, हा। ई सावधान। दही नाश वे जावच। हा। कीर्ती लार उर जावच लार। बोला हो। काई भरोसो ये जीवनेरो, चेती निगो बोलन वागेरा। काई भरोसो ये जीवनेरो। येनी भरोसो ये जीवनेरो। काई भरोसो ये जीवनेरो। येनी भरोसो ये जीवनेरो, चेती मीठो बोलन वागेरो। हा। हा। मीठो बोलन मानो। लीला रामा बारो रो रामा। वोता हरी रो राजा मुकामा। वना देखर तारे दावे रो। काई भरोसो ये जीवनेरो। किती रुपयाची उरी असा? किरती करे जीव। हा। कतबी जर काई मनक्या भेटे गे, आता मंडपे बाहेर कृपा करणो और चारोच सवा असोच केतो हो। संते कन मळे जकोण देवे कन मळेनी, संतेर बोल हुकेनी। आहा। संतेर बोल हुक्या सही करन। हा। राठोड रामेश्वर स्वर्गीय प्रकाश भियारो बेटा मोटो सुपुत्र वर म्हणती 51 रुपया देणगी हुई। धन्यवाद, धन्यवाद। विशेष सुरुवात ओन भेटी मंडळी आशीर्वाद। हा। करन ओन के मेलोच। संतेकन मन जागो, देवेकन मन। गामे आचो मनक्या। हा। एकदम। पण भजन कचकोल मत। कीर्तन कळेनी। भजन कळेनी। भजन जर काही केली केला। हा वा। एखादी बोलतो ती काय तो धाकटो चलो जा। बटगाल ले गाडी। बटगाल ले चलो जा। हा वा। आपली रिसावट। हा वा। भजन कतो रिसावट। और जेल काटा काटा वेजा। काटा काटा वेजा। हा। एक जण समाज ऊपर। हा, हा। पामणो चले गो। हा। पामणो चले गो। हा। गामेन पामणो चले गो। चले गो। अतिथी कम से कम गंगापूर जाय ना। हा। वत बस कटच। हा नी। रोड कटच वतच। 1 किलोमीटर। ना तो पिंपळेर कन जाव जना कटच। बरोबर। वत चले गो, गंगापूर चालन चले गो। हा। पामणो चले गो। चले गो। काई काई केला का? आज केला गो, रातभर केला गो, भजन बोलालू आणि फुल भजन सांभळू केला गो। शाबाश। भाई म्हणजे गोडी। आबू काय कीदी? हा वा। निमंत्रण केला की। अंधारी महाराज जल्दी आतो। भजू, भजन करे। विष्णु, हा। मथुराम, प्रेम। आज केला गो सारी रात भजन मार घर बोलो केला गो। पेट भर सांभळूच मका। पेट भर सांभळूच। हा वा। ठीक छे केला गो। बोला ब्या कर। हा। पण चमक रे तो भी बिचारे। अभी काय कीदे? ठीक छे केला गो। हा, चमक रे। चमक रे। हा। अब माटी आव जाय केला गो, कुटी। कुटी। आईनी केला गो। आज आईनी सवार आय वाळो छे। वा रे वा। काय रचनी? ठीक छे। अब मार दिने भजन। चाल रो। भजन चाल रो। सत्यवान सावित्री रो। आजो भजन चाल रो जमर का। हा, हा। जमर का चालता चालता। अरे वा। माटीर काम कटको वेगो। हा। आणि दन डुबगोन वाटी ती एकलो चलवारो रातमा। चटके जोड बरो। चटको होटो फरको। हा वा। होटो फरको। आणि भजन चाल रो। वा, वा। राम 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 सीता राम। राम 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 सीता राम। राम राम सीता राम। राम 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 सीता राम। हे राम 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 सीता राम। राम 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 सीता राम। हे राम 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 सीता राम। आसो आसो राम, राम, राम करन, हा। ये भजन्या भी आसो कल्लो चालरो केती तो राम, राम। यम दूत, यमराज भूत सदा कोनी आरे वो। गामेती 2 किलोमीटर आंग निकळ गयो। दूर निकळ गयो। वा रे। अभी माटी दन, दन चलो आरो रातोणा। हा? रातोणा। दररोज सीधा नी? ये लार लागे भूत। केर लार? ये कटाळे आला। भूत लागे। अब भूत लागे सामने ती बदनी। आ भूत लागे लार, अब कु काई करू? आ भूत लागे, अब कु काई करू, कु काई करू, कु काई? अब मरो, अब मरो, अब मरो। अब? वाटे नी काई कोई काटर फास काटर फेक जाय नी काई। हा। अब दाबत नी। ये दोनों अब काई करू के लागो? अब मरो रो के लागो। अब? अब वट्टाय काटर फासन काटर हेट घुसगो। अन यमराज चारी वडीती देखला भगवान। भूत, भूत देखे, हा। चारी वडीती चले गो के लागो। माई तो चले गो, आप काई काढिया। मा तो हुबरू चु के लागो, एकेन काई के लागो, मा तो हुबरू चु, तू गामेन जो के लागो, टांडेम जो, अन अंगारे लुणो लिया के लागो, येन भुंजन खावा, भुंजन। अब तो सदियाई बरोबर के लागो। जीवतेन भुंजन खावा। आब तो सज्जाई मरो के लागो। हवा। आब काटा हेटेती के लागो, मन उपरती काटा छ, मुंड्यांग छ, अन लार लार भुज छ, अन आब अंगार लाव छ, अन भुज छ, मन पक्का खाव छ के लागो। हवा। एक हुबो वेरो न एक गामेम चलेगो। हा। गामेन? चलेगो। अंगार लेन। हा। अंगार लेन गामेर माई धरसे कोनी जारो वोने। हा, हा। आपणा रामेर गजर चालरो। चालरो चा। रामेरो गजर चालरो। राम, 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 राम चालरो। हा। अब वो येमेन वो भुजेन जागा कोनी दसरी कतीनी। गामेम धरतर लुणी ले जाऊं करन। हा, हा। धाटो होटो। बाप रे के लागो। काय गो? आता तो ठीक छ के लागो, पण गामेर माई तो पूरो रामेरोच कलवळ चालरोच के लागो। हा, हा। रामेर कलवळ। भजन बोल रे के लागो। अरे। राम राम केते बराबर, या काटा वाळेती माई हाता गो। राम, राम, राम कर। बाप रे के लागो, तू गामेम जातानी के लागो, आता ही राम लिया, आता ही राम लिया। आज धाटे केती भुज, जना भगवान होटो। काटा मात्र आय, धाटो आय घर। अब येने देखली त्या बापू आवगो के लागो, भजने वा धाटे। हा। नगारा थाळी छोड देलो। जेर ते कोण घर? जेर ते कोण घर धाटे हो? अरे वा। हा? हा बा। घर धाटे। जना के लागो भगवान। मारवाडीती बचोच के लागो। तो मारवाडीती म बचोच रे। हा। सारी रात गायन करो, सारी रात गायन। ये चांदेरी माया काळेरी काळेरी। बोल बोल देन काळेरी काळेरी। हा, राठोड संकट भिया। रेवाळो मागा। और वडीती सुद्धा 101 रुपये देणगी बी धन्यवाद, धन्यवाद। हा। करतानी संतेरी माया केनी कळेनी। कळेनी। ओर बोल देवेन टळेनी, मांगो राज मळेनी। मांगो राज मळेवाळ छे, मळेवाळ छे। ये संतेरी माया केनी कळेनी। अरे भिया। कोनी? हावा। मग काय कीदो कासरा भा? संतांचे रथ धूळ लागता सज, वासनेचा बीज जळूनी जाय. वा वा. जो असो संत मान रच, आग ताणू तो बार मुंडिया मा। वसोदा हमारो जाधव गणेश महाराज रेवाळो हस्तिनापुर। ओर भी अमृतवाणी गणेश महाराज हस्तिनापुर, शंकर नाईक टांडा, लगेच आता कृपा करलो। आणि ओर अमृतवाणी सुनानो। केतो हो, मार वाणी माता निराम दुचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। चाल, चाल। वो सारू, पण केवेले साधू संत। पोथी वाच, पोथी अनेक अनेक रुपयाची भरीच पोथी। हा, पण पोथी माई बी लढाई करले रे। हा? कारण अमृत वाणी सांभळेर लोकून करतात. बुद्धि दिनो जेन सद्गुरु शंकर महाराजेन। हा, हा। अगर हमारो गुरु अगर न रेवाळ, हो, तो हम ये स्टेज पर कोनी बोलेवाळ। हा, वा। और कणा गुरुराजेन हम नमन करते हुए, चौथो नमन सरस्वतीन, हंसवाहिनी माताजीन, जय मन गुण गाए। चौथो नमन सरस्वतीन, हंसवाहिनी माताजीन, जय मन गुण गाए। अगर सरस्वती अगर मनक्यान प्रसन्न ना रे, हो, तो वोन आपण काई कर सके असे नी। हा। सरस्वती जेरे कन छ, हो, वोन हर एक विद्या प्राप्त होत। अरे वा। ओर सारू पहलो नमन आपण करते हुए और सरस्वतीन आपण प्रसन्न करते हुए, आज मास्तर भी अगर शाळाम लखाणो को तो पेलो सरस्वतीन नमन करत। हा, हा। सरस्वती जेताणो अभ्यास वेनी, ओताणो आपण पाछल वेला शब्द ना। अरे वा। अक्षर ज्ञानम कराय सारू। अगर अक्षर ज्ञानम कसे ना, खाली आपली एक भावना, अरे, का सरस्वतीन आपण अभ्यास करेती आपण प्रसन्न होता। अगर सरस्वती अगर प्रसन्न न हुई, हो, तो आपण कतराई प्रयत्न कीधे तो काई भी अवश्य नी। ओर सारू कसं, पाचवो नमन मेघराजेन, पाणी पुरारो तमेन हमेन। राठोड बाबलाल, रेवाळो यमपल्ली, ओर सामती 21 रुपया। हा, राठोड अर्जुन, आपला रमेश छोरा, बरोबर ते 51 रुपया देणार, देणार, देणार। भजने माई हिस्सा लेवा खुशी वात, लोभ मत करन कानी। मार गुरु, गुरुवर्या शंकर महाराज भजन बोलता बोलता आपणे रिटायर्ड वेगो, स्वर्गेम चलेगो। मार बाप भी 80 साल बोलो भजन, रतन महाराज। अबे भी बोलच कधी कधी। पण जीवने माई कना 1 रुपया कधी भजने माई लीधो कोनी। अगर कधी गो तो जात्या पिसा घालन गो, जात्या पिसा घालन होटो आयो, कोई चाय पराय, कोई गले में बाटी कराय तो खा लो। मैं भी केरी घर बला दो, जाऊँ छूँ बाटी खाए जाऊँ, पण भजनेर माई पिसा लेर मना छ मार लिए, हमार गुरु हमें ना वो सो, वो पण। हाँ। ये खुशी से लेव करे छे, ओर माई काई इतना छेनी। आणि दुसऱ्या भेटलो पण महाराज भी कनाई रिस्क करे छेनी, का पण जबा, हमार लासे वो कर मत। हाँ, हमें तू दे दो नी पैसे। हाँ। छठो नमन साधु संतेन, माळी माताजीन। वाह, वाह, वाह। मानसिंग लागू चरण। मनक्या जीवने माई आणो, हा, ईसेती मोटो भाग्य छ। हा। अन अगर मनक्या मनुष्य मात्रने अगर काई नाम कीधे, हो, लारेर इतिहास आपणेन देखणो लागे। हा, हा। मनक्या जन्म कत साधु संत लोग कह गए। हा। धन गया तो कुछ भी नहीं गया। हाँ। शरीर गया तो थोड़ा गया। अरे वाह। धन चलेगो तो काई कोनी चलेगो, बुद्धि आपण कमाय सारू। कमाय सारू। शरीर गया तो भी कुछ भी नहीं गया, थोड़ा गया। हाँ नी। लेकिन चरित्र गया तो सब कुछ गया, सब कुछ गया। वाह रे वाह। अगर मनक्या पैदा हुए तो खाली चरित्र करे सारू पैदा हुए छे। अगर चरित्र अगर सही न किदे, लारेर पिढी आयेवाळ आपण आंगळी बतायेवाळ छ। अरे वो असो वेतो, असो वेतो, असो। वो चरित्र आपण आचो करन तयार छ। बरं का? भक्ती मार्ग आपण मानसिक मार्ग आपण काही हंजारी महाराज केरो तो। हा, हा। भक्ती सेज लोक करच। भक्ती, भक्ती माई बी भक्कम फरक छ। कोई धुजवा भक्ती करच, कोई सस्पेन्शन बेसवानी भक्ती करच, कोई खाली भगवानेर नाम लेच। असे भक्त मंडळी, आगडी भक्त लोक भक्कम आचे वेते, आबेर बी आचे छ, आबेर काही खराब छेनी, पण आबेर एकच कधी कधी चुक जारे आपण, पण आपण जरा सावधानी सदा रेजे तो आचो छ। नामकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। भगवानेर नाम राजनच आपण टाळी मारे जरूर छेनी। खाली चालते चालते, बेसते उठते बी अगर आपण भगवानेर नाम भज लिदे, येती मोठो मुक्ती आपण काई छेनी। ऊज भगवा, ऊज भजन आणि ऊज तार कीर्तन। अब लोक काय करतात, तपस्या लेन बेसत, काय जरूर छे तपस्या। प्रेमेती भजो, पण भगवानेर नाम एकमा भजो। अरे। त्याला कसं? नाम तारो नारायण हो, लकडा ना फोडो पानारा। ए वा, वा, वा। नाम तारो नारायण, लकडा ना फोडो पानारा। नाम तारो नारायण, लकडा ना फोडो पानारा। लकडा ना फोडो पानारा। नाम तारो नारायण, लकडा ना फोडो। नाम जपवाली आड कोणी वळना गोळी। ए बोल, बोल, बोल। जन्म मरणे चुकली जो फेरी हो, राम हरी रे, हरी रे, हरी रे, नाम तारो नारा। वो भी एक साधन रच। साधन करे सोय मनक्यार पाप मिटावो छेनी। राम सीता हरी रे, लीला तारी रे, तारे बिना सारी छेनी, भोळो राधे श्याम। हा, कौशल्यारो भी राम कर। काय परवा छेनी? हा। दुसरा भजन लेला। हा। सुधो सुधो भजन, सोपा भजन लेला आपण। काही टेन्शन लो मत। भाव रे जो रे, जेव्हा पावत, पावत, पावत। हा। पुन्हा बोले चालू। भाव रे जो रे, देवा पावत, पावत। एक भक्त वेतो, खाय पियन काई छेनी, गरीब परिस्थिती माई। हा, हा। दन गुजारो, रात दन भगवानेर नाम लीदो। अरे वा। कनाई घरेम खायन छेनी कन कोई वातेर घबराहट है कोनी। है कोनी। ओसे लोक घर भगवान आतानी काम कीदो, भगवान आतानी काम। बरोबर। अरे वा। केसो नाम रो भट ब्राह्मण, खबर पूछरो गामे वाळेना। वा, वा। बोल, बोल ना। गामे वाळे जग बोले सोना भाव मेलो। हा। विठ्ठल बोलो। बोल, बोल ना। बोल संत रे फोटो देनी अनुभव लेलो। दारू भाक लागो। हा। हमार कन कुछ पिसा सिदोरी छ। छ। जंगल तो घण दिकारो छ। हा, हा। नहीं तो सावकार कोई वे तो कोई भाक लागो। हा। वोर कन हमार पिसा मिल जाव। हा, पिसा तो मिल जाव। अब थोड़ा लोग निंदक, जो भी जत साधु लोग रच, उनके थोड़ा निंदक करे ज्यादा रच। हा नी। कती दे पता। हा, हा। अरे, ई काय महाराज कन के दे। के दे? जब वो से घर बता दिने, केशव नामेरो जो भट ब्राह्मण है तो। हा, हा। नरसिंह मेहतार घर बता दिनो। हा। वो दिकारो नरसिंह मेहतार घर कला वो जातानी। हा, हा। हमार काय से दो दो भाक लागो। दे नाको। जना सुदो पूरी टोळी, पूरो साधुर मेळो। हा। सुदो नरसिंह मेहतार घर चले गए। हा। जान काय कच? निंदक लोक वैसे गामेरे, नरसिंह मेहतार बसा घर। हा, हा। राम वाट चले घरे, जान पूछे ओन खबर। बोल, बोल। उंडरे दे 700 रुपया रे भाव मेलो। आहा। विठ्ठल बोलो। बोल, बोल। बोल संतरा खोटो छेनी अनुभव लेलो। देवा बाबा, देवा बाबा रे, देवा बाबा, देवा बाबा। बोल, बोल। जातानी वोर घर उबर गे। अरे बा नरसिंह मेहता कला तू छी काय? अरे म छू बा कला। काय वात छ कला, बेसो सेन बेसो तो घरे माई काय छो पाणी वगैरह, चहा वगैरह करन घाल दिनो। हा। काय छ बा कला। अरे हम पंढरपूर वारी जारे छा कला। हा। अरे हमार कन कला दुनिया भर कला पिसा छ। हा। 700 रुपया कला तार ओपन मेल। हा। अन के नरसिंह मेहता कला, ठीक छ बा कला। मेलू तो काय मोट वात छ? काय मोट? हा? पटा जाणे 700 रुपया वोर हाते माई देनो। हा। देर बाद केला, अरे बाप रे कला। एकन तो काई दिकार पण हातीन कला एक सोटा छ कला वो। हा। आवडी कला पछोडी, अन पिसा तो दे दे। कुकाय करिया बाबा? हा। देर बाद पश्चाताप वेगे का, कुकाय करिया? हा। पण बा कला हमेन होटो कना दीस, विचार कीजे। हा। कना दीस। जरा काय कर नरसिंह मेहता? सावळा सावता मारो मुनी मा द्वारका माई मोर दुकान। हा। इतले दिन पर नाम ना पामाणे रे हाथ मदन। बोल, बोल ना। 700 रुपया कर दिनो दान भाव मेलो। आहा। विठ्ठल बोलो। बोल, बोल ना। बोल संतरा खोटो छेनी अनुभव लेलो। सावळो सावता जोक लागो। सावळो चुकलो नाही। राम राम। जो सावळो सावता के लागो तो काळो सुद्धी काळ छ। हा। पचके तो पचके, भजनेर वाक्य। ठीक है। भगवानेर माई मूळ नाम न घावणो आपण। हा, ठीक है, ठीक। हा, तो बा के लागो तो मारो मुनीम छ के लागो, मारो सावकार छू वोरो। हवा। वो जार बाद तम देखो के लागो, सावळो सावतार दुकान कर सको तो कोई के दस्ते में के लागो, आता भजन से मना। हा। कितना पूरा तुम्हें नेट ले लो के लागो, तुम टेंशन मत लेगो। हा। अनु के तो भगवान नामे ते एक नाम की चिट्ठी लिख दिनो। भगवान, 700 रुपया म कला ये ब्राह्मण कन ले दो, अन लोकुन कला म दान कर दिनो। एर पिसा तू चुका दे, एर पिसा तू चुका दे। ब्राह्मण केरो वेगो उलटो, काय करू मार नसीब उलटो। राम नावर हाथ में जीतो, कैसा भटारो खालो खाटो। बोल, बोल। आज तेरा कम देता है बेटो भाव मेलो। आहा। विठ्ठल बोलो। बोल, बोल। बोल संतरा खोटो छेनी अनुभव लेलो। ब्राह्मण, अरे भगवान, हा। कसे बोलतो बा कला। हा। दिका तो कचोट्या कला बाई। हा। चिट्ठी लख दिनो। अन एरो कोण दोष वे बा कला होता? हा। हैं? अन ब्राह्मण हाते माई देदो, जातानी पंढरपुर मेले केलागो, ऊ केला तार कन आता काई छ तर तार रकम चुका देत। हा। केसो बट केला मरी तो बोलतो वेगो भाई। बोलतो वेगो। भगवान मार काई तकदीर फुटो केलागो। हा। मुंडांगे चरणेम काई कच। काई? दीन भक्त रो तू कई बारी रकम दे दे ब्राह्मणेरी। हा। बदनामी वे जाय तारी, लोक के मन हाथे भारी। बोल, बोल। किसी ले पत कळवळेरी भाव मेलो। आहा। विठ्ठल बोलो। बोल, बोल। बोल संत खोटो छेनी अनुभव लेलो। देवा बोलो, देवा बोलो, देवा बोलो। देख बा केलागो, तो टेंशन ले छेनी, तू जातेस केलागो, तोन केलागो भगवान आता पिसा दे दे। हाँ। भगवान लंक लगा दे, भगवान तार नामेती म 700 रुपया दान कर देनो छू। हाँ। कते अगर वीस, तो केसो भटेन आपणी पिसा चुका दे, न्या सवा तार बदनामी जाय केलागो, काई भक्त सन, काई भगवान से केलागो तार केलागो पुरो। इस तरह तो ही जाय भगवान। अरे वाह। ज्ञान तोड़े माई काई कच। हाँ। ब्राह्मण चिट्ठी हाथ मले ना, चले तार द्वारकाना। वाह, वाह। खबर पूछ लो गामे वाळे ना। बोल, बोल ना। ब्राह्मण लोक लागे हसे ना भाव मेलो। हाँ, हाँ। विठ्ठल बोलो। बोल, बोल ना। बोल संत खोटो छेनी अनुभव लेलो। देवा बोलो, देवा बोलो, देवा बोलो, देवा बोलो। हा, हा। जान गामे पूछरो जारे भा केलागो, द्वारकानाथ कत छ केलागो। वा रे वा। ओर दुकान कत छ। हा। मन केला चिट्ठी दे मेलोस केलागो, हा। नरसी मेहता। ये तो काळो भूत, ई सावकार। हा। ये तो कोई छेनी बा केलागो। कोई छे। केसो भट वेगो परेशान। हा बा। लोक लागे हसे ना रे काई वेंडो छी काई केलागो तू। चिट्ठी दी केला काळो सावकार आस काई केलागो। आहे नी। से गलत वात छ भा केलागो, तो कुण कन देनो चिट्ठी। हा। जना काई कन मुंड्या। हा। डाळ कुटिया मन बसायो। अतिथि रकम देताणी आयो। हा, हो। अरे कटनेरी लायो, द्वारकानाथ रूप बदलायो। बोल, बोल ना। मानसिंह करणे मायो भाव मेलो। हा, हा। विठ्ठल बोलो। बोल, बोल ना। बोल संत खोटो छेनी अनुभव लेलो। टाळ कुटिया केलागो लंगोटिया, मन फसाना केला कोबरा केला मार दुर्दशा वेरी छे। हा। केताणी नसीब कुटन बेसगो माटी। हा। भगवानेन आगी दया। तात्काळ आता गुरु काय वाच भा केलागो? हा। काय वाच? कसे विचार बेटो तू? हा, काय केलागो नरसिंह मेहता केला पिसा लेन दो मार कनती। हा। अन कुणको सावकार छ कच केला काळो सो सावळो सो केलागो। अन वरतन पिसा लेले कन चिट्ठी लेन देनो केलागो। अन चिट्ठी लेन म चलो भाग तो कोई से हसरत केला मारवा सामानी। हा। तू काय करिया? हा। अरे गंडो केलागो। जो बी छ म छू, तू हाई मत कर केला, तो पिसा मजा आवतो, पिसा। देव धाटो आयो रे, रूप बदलायो। देव धाटो आयो रे, रूप बदलायो। देव सावकार वेना, देव ब्राह्मणेन, काई बोलतो चिंता मारे। देव धाटो आयो रे। हातेम छ। हा, छ। ते खिसेमाई पिसा छ मार छ। तू का टेन्शन लेरो छी? भगवान आता मुंडा खडे हो। इधर तो तारी आडो, ये तो काई छे निकला ये पे। वाह, वाह। ये भी लंगा दिखारो छ। विश्वास कु काई करू भागला बाबा। विश्वास करू तो कु काई करू, ये पर करू, वो पर करू। ये पर। केशव भट्ट परेशान होगो। होगो। अरे तू सही सही बात कर, तू छी कोण? हाँ। जना काई कतो मुन्या। केशव भट्ट काई? केशव भट्ट केला गो भगवान, तू कुण छी को, म तो वळखरो कोनी। अरे वा। पण जुनेगडेर माई कलागो, नरसी सकला नाम कलागो। और म मार रकम दिया चुकरो। अन मन कलागो, काई छे टाळ विना दिखाव कन दुसरो तो काई छे नी कलागो, ये तो सावकार केरो छ। काई पण मार विचार से खुलगो। अन वन कलागो किसा जन आया केताणी केते। पुण्या भगवान उन काई रूप वतारो छ? काई वतारो छ? सावळ छ मारो नाम। मोरो कुनी मा काई पड़ो काम। वा, वा, वा। इदे बापला चिट्ठी। काई चालतं? इदे चिट्ठी कला पिसाच कला पण इतर दे सकत दे बाकला। जना के लागो, चिट्ठी वाची दो। ई चिट्ठी काई बोला, असं काई? भगवान प्रकट वेताणी खान खान 700 रुपया माफ दिनो, अनाल भाकला, अन ले निकल जल्दी। केते से परेशान हो गयो। वारे। काई बात है कला? माटी तो कला, ये नी कपड़ा बरोबर छे नी। हाँ। 700 रुपया मन दे दो। कुण सो भाकला? विचार करो माटी। काई कचो रंग। हाँ। ब्राह्मण, ब्राह्मण आरोच घरेन, नरसी मेहतान केरो समजन। आहा। मानसिंग गुण गायो रे। फोटो घर गया, नरसी मेहता को काई भागला, भगवान तो प्रकट होगो। आहा। तार बाकी छुरो मन दे दिनो। अरे वाह। काई भक्ति कला, भक्ति छ। और बात, नरसी मेहतार परिस्थिति खूब खराब वेती। घरेर माई खायेन अन्न छेनी। हावा। छोरीन वळा नाको। मुन्यागेर दशा और काई कच। नरसी मेहतार छोरीन वेगो ऋतुरो दर्शन। वा, वा, वा। दसरो चिटी जंगल भगा। मराठार माई ससरे घर नानक्यापणे वाया वे जावतो छोरी छोरारो। छोरी जगेम भळगी। वजर मा एक मोटो एक कार्य करत जना। अन नरसी मेहतान एक चिट्ठी लेकर दे मेल दिनो। अरे वा। के बा तार छोरी ऊपर वेगी। अन तू चितो कलागो, जल्दी कला मार घर आता आणि प्रोग्राम अटेंड व्ह। अरे वा। पडगी फिकीर, घरेन खायेन छेनी, कपडा बरोबर छेनी। हवा। जना उकाय क्रिया भाग लागो। कचो बाई वरो। चिंता पडगी वोरी पिरेना, काई ले जाया देना। केरे कना जाया भगवान। चिंता पडगी वोर पिरेना, काई आय ले जाया देना। कना जाया भगवान। निकळो समधी रे गामे भगवान। विश्वासम फलदायकम, अविश्वासम फलनाशनम। विश्वास भक्कम वेतो रो। कती आड़ जाया, हेटर भी कटाव खारे लिए, पण ई भजन देखे छोड़िया को ना। हाँ। परेशान वेगी बाई, पण वो ना एक भगवान आपणे आपणो विघ्न टाळायचा। कपडा राय तू चिंता छोड दे लागो। हा, हा। अनु केताणी हाते माई वीणा लेताणी निकळो बिचारो, कत निकळो? समदीर गामे निकळो, समदीर गामे ना। टाळी वीणा मुखेम नाम, आवो समदीरो गाम। लोक देखन हासर भग। वीणा मुखेम नाम कनेसी आवो समदीरो गाम। वा, वा। आज भी भगवान आपणो देखो कोई संकट में आए तो, हाँ। एक मनक्या अगर आताणी आपणो काम करना को, 1000 दे, एक मनक्या दवाखाने पड़ो तो वोने 50,000 लाग रे छ। हाँ। फरफरन माटी परेशान छ, पिसा कती मळ रे कोनी। एक मनक्या अगर आताणी वोन दे दिनो। हाँ। तो अरे भगवान आयो मार लिए कन काचा। हाँ। भगवान आयो। आपणे कन आयो। पण मांगेर भी आपणे कन तरीका चाय। चाय। और का बोल आचो रेणो लागे मनक्यारो। हाँ, हाँ। मनक्यारो बोल अगर आचो रो तो वोन कती वाट मा जावच। हाँ। थोड़ा थोड़ा लोग देखा छा आपण बोलेरो कोई आंगलार काई नी। हाँ, सुमारे। कदा आगड़ी बोलेरो आपण सीखणो लागे। हाँ। काई कच भजने माई? एक एक बोल अनमोल। हाँ, हाँ। नीचो बोल जैसे फूल, मीठो बोले, बोले मखमल सा। मीठो बोले, बोले मखमल सा। एक एक बोल अनमोल। मीठो बोले वेदाय बोल। मीठो बोले, बोले मखमल सा। बोले, बोले मखमल सा। बोले माई कमाल छे। अच्छा। घर कोई आएगे। हाँ। भिया बेस। हाँ। काई खाईन मांगे नी। मांगे। भिया बेस। हाँ। ओरले खुर्ची दे दे। हाँ। पाणी दे दे। हाँ। चाय दे दे। हाँ। बस ओर पेट धाप जाव। धाप जाव। अबे आपण आप देख लेता किती किती केरे पामण भी जावता नी। हाँ। पण आवडी असो वाते करावतो, असो वाते करावतो, 1 घंटा वाते करावतो। बाई बकम टेरेगी मंदा जाय सगळं करतो। कठीण से बिया करे, बाहर निकळ गए। पछ कच, अरे भिया तू चाय कोनी पीदो? अरे तू कसं पियो नी हो? तू करू नी आगड़ी। तू चले को, वो जमानो चले को। तू जेताणो आणो लगन बार जायनी, ओताणो चाय पी बिया कर क्या छे? अबे, अबे चाय दे। हाँ। तो थोड़ा लोग छे, 100% कोनी, थोड़ा 50% कुछ छे। अच्छा, अच्छा। अनुभव ले रे तो पण अच्छा। ई कति जा पता। तो कण आगड़ी मरा मनक्यान घरेर इज्जत आणो, घरेन आचो केराणो। फर्स्ट बाई मनक्यार हाते मत याडी, तमार हाते माई छे, हमार कन काई छे नी। हम तमार साम देते वाते करे, अबे तो पीढ़ी हानु छाम। चाय करते तो चूलो करे, छिपते अब तमार साम देखा जा। चूलो करिया के बाई, नक्की जी समझ ले, ठीक से बस चाल दिया कर के जा। तो अब हानु चालू था जगह माई। मागा में माई आतो था, कति के तो बाटे खराब वाटने का तो धन्यवाद सर। पण हानु दुनिया में हानु चालू था बा। हाँ, बोलो, बोलो, बोले, माता बोला था। तेरे मुखे मामी बाबा। बोले, जेरे मुखे माई मीठो बोल छे, जेरे कना लीनता छे। हाँ। वो लोग चारणी भराचार कसे करा, कति ती आय बिचारू, कना आय रे, कुणसी पामणा आय, कना आय रे, हबाल आयो, हबाल आयो। अब आगड़ी तो विचार करो, आगड़ी एक घरे जमाई अगर दूसरे गाम में आयो। हाँ। टांडे माई निकळतो अरे नवो मनक्या केरो छ भाकर के दे आगड़ी। हाँ। अरे ई फलाणेर जमाई छे। हा, हा। ऊ माटी वोर घर ससरे घर जाव, सेन वलकाय वे जाव। हवा। वरो छ, वरो छ। आबेर वलकाय वेरेच काय बापू, तुम को ना। भिरके गाडी पाय लागो, सुतोर घर जाय लागो। हा। वोच खाले लागन भिरके चले जाय लागो, असलो आयो कुण, गो कुण, वर काय आटो सेरो कोनी आब। तो जमानो खूब आचो होतो। हा। वो जमानो खूब आचो होतो, आबेरो जमानो। आबेरो जमानो गच्च। खाली WhatsApp वलकाय वेगीच, खाली WhatsApp my, बाकी काई छेनी आब। WhatsApp my प्राण छ, छ, बजा। पण परफेक्ट छेनी मुझे। हा। तो पण थोडा परफेक्ट करा कोशिश करा। अरे, वो ताती घडत चले नाही। करा, करा, तो कम से कम मतलब बेसो बाका। कोई रहता, आपण लागन रहता, मत रहता। कम से कम बेस कर का होने, ये खाली पाणी परा जरा खुशी हो जात। अरे वही पाणी खर्चा, वही काय कर पाणी ती 20 रुपया लिटर हो काय का। वर काय जर अंग पास कर लागलो पाणी परार की, मग जब रोज किती किती झालं। वर काय कसं? हा। जेरे मुखे मत को बोला। लोक देखन मुंडो पूरा मेला। मुंडे मत चरको बोला, चरको पत काय भुगळी खाताणी, मरचा खाताणी, बोले कोनी चरको। कोनी, कोनी। चरको वेगळा रच महाराज। एक एक भाषा असच। हा। एवढं, कदारो, काय करो, देखो, विदा। असे नमनार बोल। चरको। अरे यार, पता नहीं काय रो तो, अब काय हान बेस गे। आय माटी पडती, अरे, अरे, थांबो, थांबो, थांबो। जल्दी एक एक सगळं दाव। थोडा लोक देख, कसे नाव करणार, आणि मुंडो फेरला, तो म्हणून मुंडो बोललो बिचारे, काय करणार? तो कम से कम कोई आज आपण मीठो बोल लेणो होती। कसी रे तो मुन्या गेरो, खराब मन क्या रे तो कनान बेल बोलते, आचो बोलला तार बारी में आचो वाते करावं छो। हा, हा। पण वर आये जर अगर छेड़छाड़ की दे तो पण वरो कल्याण वेद वाळो। वर का कना भी शब्द भारी मोटो चीज छे। एक शब्द अगर गलत चले गो तो मुंड्या गेल्या कन रिएक्शन जनावरेच। हा। आपले लोक काय को सांभळून गचप निकळ जाते, प्राण लागन जाय देखे तो। बाबा सांभळ कोनी बापू। 100 रुपया तो कोनी, 1000 रुपया सांभळ कोनी, जनावर ऍक्टिव्ह झाल्याचं। वा। पण जरा मीठो बोलू लागत। मीठो बोलायला काय करू लागत? दास मानसिंग केरो हाकारान। आहा, वा, वा। शब्द ब्रह्म भगवान। मीठो बोले सारे, एक नंबर लागत जरा आपणे। हा। हे तो नवगे। हो। कोई बात डर से नहीं आपणे। जो झुकता है वो इंसान की पहचान है। अरे वाह। जो झुकता नहीं वो मुर्दे की पहचान है। हाँ। जो झुके नहीं वो असल मनक्या छे। हाँ। एक मनक्या खूब कपटी होतो कच। कच, अरे, तमार बापेन संपनी। कधी खराबच करू करू। हाँ। कोई बोले तो उलटो बोले। हाँ। लोक का कहते, "अरे, तू फेडेच रे। हाँ। तार असो होत रे, वसो होत। तू कसे सतायचे बा?" अरे वाह। अरे बेटा, म आवा सताय, मरेर बाद भी सताऊँ तुला तुम्ही। अरे वाह। मरेर बाद सतायचे? हाँ। बिलकुल केत ना हो। हाँ। देखा बेटा, कला एकदम बेस गो। मोज आई कनेसी। हाँ। विचार कीधो, म से लोकुन को चुकला, मरेर बाद भी सताऊँ कन। हाँ। सताई को भा, भुजो को तो कला गो। चप्पल मार मार खाना कच। हाँ। अब सताऊँ जो कोण ठीक, अब सताऊँ जो कोण ठीक है। तड़बड़ तड़बड़ करो। गोड़ा कन को टांग ऊपर कर दिनो, मुंडी हेट कर दिनो, जोड़ा वेगो माटी। वाह रे वाह। सटके चले गो रात भरे माई। ठंडो, ठंडो। केवड़ो वेगो, केवड़ो ठंडो वेगो। परबाती उठाए, हांगोळी करा सारू। हाँ। जान खुर्ची बेसर हांगोळी करा दिनी। अब बेसर, अब खाटे बेसर नी होना। हवा। टांग हेट दाबो तो बेजा लागो, अन लाठी दाबो मुंडी तो टांग ऊपर लाग। तार यार सही कला कोई मरेर बाद भी सतारो तो यार कला। हाँ। वसो आपणे सतार छेनी। वसो सतार आपणे छेनी। हाँ। वसो सतार तो और कने चरित्रहीन वेवा माटी हो। अरे वाह। थोड़ा चार मनक्या माय बेसन आचो वाते कर लेणो आपण। हाँ। सेन समान देखणो। हाँ। तो वरो नाम आंग निकळे, वरो नाम आंग। ठीक है। कसं? मुंगी वेन जो सकर खावा। नव ते चालो, चालेती देव मळच। हा। नव ते चालो, चालेती देव मळच। वा, वा रे वा। नव ते चालो, चालेती देव मळच। नव ते चालो, चालेती देव मळच। मुंगी वेन जो साकर खावा। आहा। तीन अंकुरेर मारा। नव ते चालो, चालेती देव मळच। नव ते चालो, चालेती देव मळच। मनक्यान मुंगी वेता किडी। हा। किडीती बी सूक्ष्म वेणु लागत आपणे। अरे वा। सकर फेक दो तो बाद बाद किडी आव जावच। हा, हा। नानकी वेन खावच, पण हाती वेन अगर चाले, हो। देखूचू, ताकत मार माई छ। तुमको बलाड्या मळदारो आजकाल मळरे कोनी छेनी। छेनी। पण क्यांचा अंकुर लोहेरो मार लागो। हा, लागत। लोहेर मार खायेर छेनी आपणेन। वा। लोखंडेर मार चुकार तो किडी वेणु लागी है। हा, वा। किडी वियाचो आपणे से मार चुक्याच। हा। पण मनक्या कन लीनता रेणु लागी। अरे वा। मर्यादा, मर्यादा पुरुषोत्तम कसेन केगे? हा वा। रामेर आवडाई निंदा किदे। हा। कतरा निंदा किदे, बाई मनक्यार किदे, बाई मनक्यार छोड दिनो, जंगलेम घाल दिनो, पण मर्यादा भूलो कोनी, वो केनी, अरे वात को कोनी। हा। पण आज वन मर्यादा पुरुषोत्तम करन केरे, मर्यादा पुरुषोत्तम। केरे। महापुरे माझा झाड जाव। हा, हा। वरे माई गुंदळा बस जाव। महापुरे माझा झाड जाव। गुंदळा बस जाव। पाणी वेगो, 2 मिनिट बच्चो साफ कर ले। पाणी अगर लोंढ आयो खाड्या माई भरपूर गो। हा, हा। बगलेर झाडेन कच कच गुंदळ्या माई, आपण काय पटारा काय खाता नी? हा, गुंदळा खाता। अरे वेंडो कळू ठाटो मत गो हेटनो। हवा। तू कचा रे मार माई ताकद छ। मार माई छ काई? मग कनाई येती काई वेनी। हवा। झाड कळो ठटवे जावच। हा। महापूर आयो समोर खोदेन काढे जावच वन। वा रे वा। पटेरा काय करायचं गुंदळ्या? हा। हेटून जावच। वा रे। पण मनक्या हेटून मत चालो, उच मुंडी करन मत चालो। हवा। उच मुंडी केलं तर मुंडी कना छट जायला बडा पतो लागेल। लागेल। के बाद एक भजन, बजरंग बली एक बोलू तो, और बाद राम राम। ए बोल। विघ्न टाळे, टाळे, टाळे। काय आयरले रे तो काय काय? काय आयरले रे तो काय? हा?